का नाम आदे से आदेश कले सर मनस्कामना पूर्ण हो बोला आने के बाद तांको सर्वरिष्ट शांति हो बोला आने के बाद सुन कला कान्हू যশোদা নন্দন প্রশ্ন এক পচারুছি দেবগ প্রমাণ শুণ শুণ কলা কানু যশোদা নন্দন প্রশ্ন এক পচারুছি দেবগ প্রমাণ बाबू जेन संगाथी बराह अवतार होइथिले हां केन कामडा करिथिले ए बाबू केन काम कले जाय तकर दांत भांगी जाइथिला और से दांत केन जगह रे नै कि रखिथिले और से दांत कारा आइथिला जोहार माती सबु देखि तो कर जे मैं क्रिया करबी दुती क्रिया करो गो क्रिया करो ए मते आनी देब राधा मई गो दुती क्रिया करो जदि तुमको हेतकी इच्छा लागू छे तुम्हार मां बा के कहबो जे केनु जमीन 2 एकड़ बिकी देबार केनु राड़ी छारी के बियाह कर देबे हमको जाना देले भी यार मन के नहीं नतिला आदि काली जमीन बिका पड़ू छे का गो पागले केनता से 500 की 1000 देकर मोबाइल गुटे हेले केते नेबो जे आगो बाबू तुम्हार मां तो भूसकी डा यार की पेट भारी छे आगो क्रिया करो गो क्रिया करो ए मते आनी दे बोला दा मई गो दुती क्रिया करो अलगा केन माइठी बोला आनमी मा हेतान के भूसकी निके जिमी यार की डांगो छे मोल लगन डांगना बियाह हो रे नाही ना दुती गो आगो से बड़ा घर ऊपर कथा कहि देले ए मते आनी दे बसपुर मुही गो दुती क्रिया करो मते आनी दे राधा मई गो दुती क्रिया करो याद हाय लाग लागो लुआ सस्ता हले बैंक भी खड़ा धरसी लुआ सस्ता हले गो हांडा हाय रे बा नहीं हाय आगो वर्धन आगो कश्यप ऋषिर दुईटा पुत्र गो हिरण्य जे हिरण्याक्ष आगो कश्यप ऋषिर दुईटा पुत्र गो हिरण्य जे हिरण्याक्ष आगो पृथ्वी के सही दुई भाई दन गो आरा धरी थिले दुई हस्त से दुई भाई ई पृथ्वी के उफाड़ी देले वाह आर नै कर रसा तले पके देबो बोली बागा तो वाह केरे बलिष्ठ नै ये जते बेले पृथ्वी के दुई भाई धरी चला रसा तले पके देबो बोल चल देवता माने विष्णु के प्रार्थना करे प्रभु आज हिरण्य हिरण्याक्ष पृथ्वी के रसा तले पके देबो अच्छा तुम्हें रक्षा जदि नै करबो हमें केनता करमु तो भगवान केनता कोले आगो बड़ा घर रूप के मुझसे काले धरिली आगो बड़ा घर रूप के मुझसे काले धरिली सखा ए सखा भगवान बड़ा घर रूप धरले आसे पृथ्वी के केनता कोले रे बुआ मुई तो और दंतरे छोड़ाली सखी गो दुती मलमलिया टिंगालू है पृथ्वी के तुम दांता टेकु छ जान नहीं भांगे पृथ्वी छड़े करी दंतरा टेकी कर रखली अरे हिरण्य हिरण्याक्ष संगे युद्ध चली छी देखो जो दंतरे पृथ्वी के धरी जो और युद्ध चली छी हिरण्य हिरण्याक्ष संगे जानलू आगो मरधन आगो पृथ्वी रे बरस नै परे लागो मोर दंत भांगी गला धन आगो सही दंत के मुया समुद्र पकाइली आगो सही दंत के मुई समुद्र पकाइली से दंत के जदे समुद्र रे पके देले आगो होइला सुधा सुवर्ण गो सजनी होइला बीच कथा दांत माने केबा सुना नहीं होय आगो आगे माने दांत केबा सुना है छे हमा बोले तो
हां मोर मां माने हंसी दउछन कानाल राती रे जेंता कइसे सकाले पुराण देखासी जानि जगनी ई चल पुराण कहबो जे सखा अरे होइला सुधा सुवर्ण को सजनी होइला सुधा सुवर्ण आगो से ही सुवर्ण को भी सकर्मा नहीं अरे जतन रे जो रखिला आगो ई नारी मानकर अलंकार सही से सुना के विश्वकर्मा नेलार जत्न रे ई नारी मानकर लागि अलंकार तैयार करला आगो अलंकार जे गहिला गो सुजरी अलंकार जे गहिला दुती गो सर करी थो बराह भगवान को दंत जति बले भाई गला समुद्र के फेंकी दिबी से समुद्र गुटे सुवर्ण खणी उत्पन्न हला से खणी रु विश्वकर्मा नहीं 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 ताके अलंकार नारी मान को लागि अलंकार करला हेले का करबो गो ई दुनिया रे तो 5 जन बड़ा अशांति 5 जन अशांति ई 5 जनर बिना ब्रह्मांड केही अशांति के नहीं लेबा तमे अशांति होतबो के अशांति पहला के जानि सका के गो बाबू आगो प्रथम रे तुमर नारी जाति अरे ओटो ई अशांति आगो गुहारी जो जगह देखो न अशांति हमको नारी जाति अशांति बोल ए तुमके जेते ओलो कारो देले गो न होई बटोती ई गुडुरु मुड़के तक भी सुना पिन्ही दी आर जणे कर माइक ना गुटे जदि आरती के भलटा पिन्ही देला ना गो बोले ई थरन हेटा बदले देमी हेटा बदलामी हेटा का खेलमी बोलबे 10,000 टंकिया साड़ी भी पिन्है था आर जणे कर माइक ना जदि 15,000 टंकिया साड़ी रे पिन्हला छटा पिन्हमी बोले ई थरो आसु गारसुआ आगो बर्मा जाऊ छके बर्मा गो हेंताटा घिनदेवा तो घिनदेवा नेले छानी रे कुआनी बसै दियो बोले आगो काल का तो ई साड़ी मुई फिकमी आगो प्रथम रे नारी जाति ओटई अशांति आगो जेते ओलो कार देले न होई बद्रुति मां क्षमा देबे गो हमके कहूचन नहीं बोलबो 2 नंबर रे के अशांति आगो द्वितीय रे अशांति गो ओटई सागर आगो 4 मेघ वर्षिले गो पेट नहीं पुरी बदार सागर अशांति कल्प कल्प वर्ष पर्यंत 4 मेघ वर्षा कले भी सागर केभे नहीं वर्ष नहीं बोली আর তার পেট কেভে নি পুরে তো প্রথম রে নারী দ্বিতীয় রে সাগর তৃতীয় রে কি অশান্তি আগো তৃতীয় রে অশান্তি গো ওতে অগ্নি দেব আগো যেতে ঘৃত ঢালুতিলে তৃপ্তি ন হইব दुती गो बाबू महायज्ञ होचे पंचसखा यज्ञ तुम्हें 3 घी रुकत है अग्नि देवता शांति हवा काजे
नहीं हुए সে তো রাজা সত্য যুগে যজ্ঞ কলা होए চারি মেঘ ঘৃত ঢালি দিলে होए गो সে ঘি খাই খাই অগ্নি দেবতাকে লুদু বুদু বিয়া দিয়ে গলা होए সত্য যুগে নেই ছাড়লা ত্রেতয়া যুগে নেই ছাড়লা দ্বাপর যুগে অর্জুন খান্ডব বন যেতেবেলে দহন কলে তার লুদু বুদু বিয়া দিয়ে ছাড়লা पेरचिया चलला সেতকি রবি মুই ঘি নেই খাই কেবে নি বলে होए होए তুমি তিন তিন ঘি দিও সে কেতেবেলে বি শান্তি নি হয় होए गो बाबू আগ তৃতীয়া রে ও শান্তি গো ওটে অগ্নি দেব আগ যেতে ঘৃত ঢালুছিলে তৃপ্তি নেই হইব চতুর্থরে কে অশান্তি জানি জগা আগ চতুর্থরে অশান্তি গো অধা লোক খ্রিস্ট না কহি দেবে বলে आगो कहू छ त पांच जन शांति बोली फटफट ना कहबो প্রথমরে নারী তৃতীয়রে সাগর তৃতীয়রে অগ্নি আগ চতুর্থরে অশান্তি গো অটই ব্রাহ্মণ ব্রাহ্মণ শান্তি इनो जदी ब्राह्मण लोग थिबे तुमको कंदा करबे जानी আগ যেতে দক্ষি না দেলে গো তার নেই বুঝিব মন কেনকে যদি হুম যজ্ঞতে করছিবে কি শনি মেলা করছিবে 2000 কি 3000 ধরে দেলে হুরগুনি হেতেল ঘরকে যাবে কহিছিলে আর 500 কি 1000 মিলতি তা বলি চাউল যদি পাকতে দেইছ মুই কহেনি আমার বাবুর মাকে আর গুটে পকেট দে বলি পুরি থিতাগনি তো চতুর্থরে ব্রাহ্মণ অশান্তি আগ চতুর্থরে অশান্তি গো ওটই ব্রাহ্মণ আর যেতে দক্ষি না দেলে গো তানে বুঝিব মন পঞ্চমরে কে অশান্তি নিজর ঝিও 10 লাখ টাকা গাড়ি দেইছ 20 লাখ টাকা সোনা রূপা খড়ি কিনা দেইছ আর দিনর দিনে যদি আসলা আগো মা কি আগো বাপা কি আগো কাকি বলবা কাহালারে বইলু বলে বলু নিজর ঝিয়া আগো হগো সবু দেল মা এ গুড়াকু ডুবি নি যে মোর কাকি শাস কহুথিলা हां সে ঝিও সবুদিন অশান্তি জি सबदिन अशांति তার মরি যাবার পর্যন্ত যাহা দিও ঝিও সবুদিন অশান্তি ইটা কেন বহির কথা জানি জগা ইটা বড়া হ পুরাণের কথা মোর নারী রতন আগো বড়া হরু পগে মুই করিছিলি গো ধারণ আর नहीं छाड़े 8 बाइले भी नहीं छाड़े मुई भी नहीं छाड़ा बेला खा मते पत्रे थिले बराह रूप हेलो मुई बराह रूप जे नहीं थिले दुती का अवतार से टाइम रही थिले कहि देबे मते अरे का बोलू छ मुई जन बराह अवतार हला बेल के तुम्हें का अवतार ही थिले मुई तो कृष्ण अवतार ही जन तुम्हें दुती हेलो मुई रामचंद्र अवतार हाल के तुम्हें सुवर्ण सीता तो बराह अवतार जते बेले ही थिले तुम्हें का अवतार हेलो की अवतार हेलो दुती गो मुई बराह रूप होइले गो ए तुम्हें केउ अवतार हेलो आगो तुम्हें नहीं जानबा के तुम्हें बोरा हेलो मैं माय घुसरा आली नहीं का আর মোর সঙ্গে পিরতি কলগো দুতি কেতে টা পিলা পাইলো ओरे ना एथन आदा कोहली जीबू एकबारी आगो ई কথা नहीं पचरो अलगा काना पचरो নাই অলগাটা নেই মুই বড়া রূপ হইলে গো এ তুমি কেউ অবতার হেলো आगो দুতির দুইটা পিলা বলি কোনি জানি চাউ দব ফললে হেটা দ্বাপর যুগে মুই বড়া অবতার যেতে বেলা হিতলি তুমি কা অবতার হেলো আরে মোর সঙ্গে বিহার কলগো তুমি কেতে টা পিলা পাইলো
ঠিক চিনিছন উধাব কি আর খল্য কারক আগ বর্ধন বাবু আগ তুমি তো বড়া হেলা গো বাবু মুই যে ঘুসুরি হেলি আর তোমার সঙ্গে রতি কলি গো 12টা ছুয়া পাইলি না গো 12টা ছুয়া পালো যে গুটে গুটে কি পেনা হিসাবে বলছে दूसरा गंदा जन्म करसी नहीं जाने सखा आगो से पिला मानकर नाम गो ए कहि देव मोर नारी रतन ए दूसरा छामन को ना बिथिस আর তুই জানো তোর না আছে तुम्हें डर करी नहीं जानवा মই हां जा ए महाता तो बुहारी आ पुता आ હવે बुहारी देख दूसरा छामन को ना बिथि गारे गार सो ना रहू जा तू इटा ना लागरा फूल इटा उडे तार इटा उडे काळा कपड़ा इटा उडे हां चांगा इटा जाल इटा खाना खोड़ा आगो आगो से पिला मानकर नाम गो कहि देव मोर नारी रतन गोटी गोटी करी कहे बा सते सुनी ब्याजी सभार जन गोटी गोटी करी कहे बो सते सुनी बे पंडित जन मुई जेतेबेले बड़ा हवा अवतार हेली সেই সময়ের তুমি কেন অবতার হইছিল আর কেতেটা পিলা পাইছিল এই কথা টিকে কহ আর মোর মাইকে জলদি করাল দাও हां जल्दी অতি শীঘ্র কহ বেক কুইকলি आगो बाबू हां अलगा कना नहीं जानी पचरावार लगी आ नहीं हमर इटा बाहुराटा रे मा इटा पहले बढ़ला हां हाय बाबूर किए मुई अच्छा पर सब बुझू जा आगो मामू नहीं जानी पिला के भूर तो नहीं जीती नहीं हुए हमें नहीं जोना जोनी हमें कंधा से पोतरी दलवा संसार पिला के सही कलराई जाई मुसलाउ जाए दे सही कलराई जाई साटल के गाड़ी के न लानो हतुर पला जते डरा लेबी नहीं डरे मुई जते डरा लेबी नहीं डरे मुई समलपुर दुती मुई रे चपकराटी ठीक हो जाओ एक्चुअली मां माने समलपुर आडर माइकड़ा में पलार बिल्कुल नहीं पारो ठीक हो जाओ के परवा तुमके पलारवा नहीं हला नोटा बछा आगो ये बूढ़ी माई जी एते पोला जोगासी मुई तुम्हें पोला दे नहीं पर के कहला मत छाड़बो तो हमर समलपुर डबल आगो तुम्हार भाग्य थिबा बोले हमर डॉट एरिया रे पड़बो जे एस करबो हमर बहु देखे रे न रे मा थोरे न जे पतर तुला महल बेटा पर के खोरा दी कोटी है আর তুই জান के जा पर जेई पर चाली पारबो गाजे से खरा मासे भी लोही गिरी और वर्षा मासे भी लोही गिरी चली थी बारे में आगो मामू ठीक हो जाओ तुमके नहीं पारी होए एबे मशीन आइला न सही कलराई जाई सही कलराई जाई जते डरा लेबी नहीं डरे मुई जते डरा लेबी नहीं डरे मुई आगो बाबू समलपुर दुती मुई रे चपरा राजा किला रे चपरा झुमुर भागिला राती रे चपराटी साहा डपत रहते साहा डपत रहते बुना लुगा दैयानी चुतते बुना लुगा दैयानी चुतते ए दुती तोते घरे साबली बुमते रे गारसा इगार मेमोर पिला मते लव लेटर देइतला मई नी बहली और गारसा कोजा डुसा के गइता बोल मी गाय आने आने कहे नहीं कहे कहां से बोलबो स्वामी बोलबो
স্বামী বলবো আমি বলি যাଉଛି কাছে বলবো দেখো গো তাগ হলে বল আরে শুন তো মো নাতি মানে দেখুছেন মতে কা বলবে এই নাতি নাতি ভাই বলা নেই তাকে ভাই বলা নেই আগো লেসন ধাইলা কলে লেসন ধাইলা কলে জানি ছোটা মুই কেতে রসালি জানি ছোটা মুই কেতে রসালি নেই পারা মতে ভুলিলে পুরা ডাকিলা রাতিরে চকরাটি ঝুমুরা ভাঙিলা রাতিরে চকরাটি গহম পেটা পড়িছে এহে গহম পেটা পড়িছে কেমতা কল আগো আগো কেন আছে তোর মন আমার মন জড়ি যাইছে সতে দয়ে বজাহা করুছে রে চকরাটি সতে বুলৌছি মি অধা রাতি রে কজল পাতি বুলে নাসু যে কবা কিছু নেই কবা গুচু মঞ্চুনিয়ন খাইনি হইলা মঞ্চুনা খাবো যে কবা গো কলি কাজে হ্যাঁ আমাদের হেনে যজ্ঞ হতলে হাড়ি জানছে যে নাম ঘর করে হেনে নে খাই সত্য গো কবা কিছু নেই আরে মঞ্চুনা খালি এটা 5 টাকা লাগান উঠে গে আগো দিদি তোমারটা হেলা গজ যাଉଛି ন টাইম ওভার হয়ে গেল অভর হয়ে গলা সে পিলা মানকর না জনে কହୁଥିଲ পিলা মানকর তিনটা না কইছ তমে যেতেবেলে বরাহ অবতার হইছিল মুই ধরিত্ରୀ অবতার হইছিল হেলা ও ভগবান যেতেবেলে বরাহ অবতার হলে তুমি ধরিত্রী মাতা হলো হয় শর্ট রে কই দউছ সময় নাই ন হ্যাঁ হেলা বলে পিলা মানকর না কাଣା কাଣା কেটা পিলা পাইছিলি হ্যাঁ আগো বাবু তিনটা পিলা পাইছিলি মুই তোমার সঙ্গে যেতেলে মুই রতি ক্রীড়া করিছিলি তিনটা পিলা জন্ম করছিলি আগো খালি পিলা দুয়ার মা তোর ভাগ্য খুলিছিল রে মা সে তিনটা পিলা মানকর না মন দেই কি শুনো বড় পিলার না হচ্ছে ঘর আর গুটে হচ্ছে বারান্দা ই বাহ তার নাম মানে বিহতে গাও ঘর আর বারান্দা বলা তো আর গুটে দ্বার নে বলছি না আর গুটে দ্বার ঠিক রাইট একটা বুঝি খাইছো কি বাবু গো বড় পিলার না ঘর 2 নম্বর পিলার না হচ্ছে বারান্দা আর 3 নম্বর কাম হলো দুয়ার কেন স্কুলে পড়িছিল গো তুই কেন স্কুলে পড়িছিল বুঝা মুই কেন পাঠ পুঠা পড়ছি যে গুটা গুটা হউছে টাইম নেই না সিধা সলকে কহ যে আগো বাবু হ্যাঁ বড় পিলা না হচ্ছে ঘর সান পিলা না হচ্ছে কনিষ্ঠ হেলে মজা পিলা না তুমি কইবো হ্যাঁ তুমি পিলা পাবে যে মুই কহেমি নাই মোর সঙ্গে রতি ক্রীড়া কল যদি জানি দিব বলে কইব না হলে ড্রেস খুলবা আর ঘরে যাই কিছু বুঝো আর কেন পুরানে প্রমাণ কইব না মুই নিজর মাঝি হে কি কেডা রূপা করুছে নিজর মাইজি হেলে বি নেই ছাড়া বাণু কুটারি কুটি দেমি তমকে বান্ডি গুটা ওই মুসলি দেখুজু গা আগো বাবু হ্যাঁ জানিছে বলে কোন হালে জসিব দেখুজু পিলা টাইম নেই নগো তোমার নারী জাতি মানকর বারুন খোটার কথা টিকে কহি দেইছি হয় টাইম নেই হেনতা কলে প্রটনু পট্টনু মরবা জানছো কি না খুঁটি মোর মা বারো ছুটি হয় আংছে উঠানে ফুটা সখা রড পড়নু এন্তা যদি যে নারী বলছি পরি মুড়া গলে যাত্রে গার সুয়া সখা রড পড়নু কেনতা কর বর্ষণ গো
আগো তোমা যদি হা কথা কবে রট্টন পট্টন মরব বিশ্বাস করো আর বচিত মু আর 2-4 বরস মধ্যে যেতে হন্দা হয় কেনতা এতির লাগে কয়সন অসতি বলি নারী জাতি দি অসতে আগো মঝিয়া পেলাম না কহি দেমি যাও সঙ্গে সঙ্গে চলো পয়লা কহা গো আগো সুব্রত বলি ন তাহার নাম গো মুই বরা রূপ হইলি আগো তুমি সেই কালে গো ধরিত্রী হইল আগো তোর সঙ্গে বিঘা কলি গো সজনী তোর সঙ্গে বিঘা কলি ধরিত্রীর উপরে দুটি যেতবেলে তিনটা পাইলে পহেলা পিলার না ঘর সান পিলার না কনিষ্ঠ মঝিয়া পিলার না মুই কহি দেমি আগো সুব্রত বলিল সে পুত্রর নাম গো শুণ মোর পুরাণ ধন সে সুব্রত পুত্র দ্বাপর যুগরে কে জন্ম খেলা আগো উদ্ধব নামরে জন্ম হইলা উদ্ধব রূপরে জন্ম হইলা সেতির লাগি বলি কৃষ্ণ ভগবান তাই কানা দেইছিলে আগো দেইছিলে ব্রহ্ম জ্ঞান দোষ দেখিব অগ্নি পুরাণ দ্বিতীয় পুত্র না সুব্রত সে সুব্রত দ্বাপর যুগরে উদ্ধব নামরে জন্ম হেলা সেতির লাগে কৃষ্ণ ভগবান অতি আদরে তাহাকে ব্রহ্ম জ্ঞান প্রদান করতে